श्री गणेशाय नमो नमः. गणपती अथर्वशीर्ष. ओम नमस्ते गणपते. त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि. त्वमेव केवलं कर्तासि. त्वमेव केवलं धर्तासि. त्वमेव केवलं हर्तासि. त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासि. त्वं साक्षादात्मासि नित्यं. ऋतुं वच्मि सत्यं वच्मि. अवत्वमा अववक्तारम् अवश्रोतारम् अवधातारम् अवधातारम् अनुचानमवशिष्यम् अवपश्चातात् अवपुरस्तार्तात् अवोत्तरतात् अवदक्षिणातात् चोदार्वातात् अवधर्तातात् सर्वतोमाः पाहि पाहि समतात्. त्वं वाङ्मयसत्त्वं चिन्मयः. त्वमानन्दमयसत्त्वं ब्रह्ममयः. त्वं सच्चिदानन्द द्वितीयोऽसि. त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि. त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि. सर्वजगदिदं तत्त्वो जायति. सर्वजगदिदं तत्त्वस्थितिः. सर्वजगदिदं त्वयि लयमिष्यति. सर्वजगदिदं त्वयि प्रत्येति. त्वं भूमिरापो नलो नीलो नभः. त्वं चत्वारि वाक्पदानि. त्वं गुणत्रयातीतः. त्वं अवस्थात्रयातीतः. त्वं देहत्रयातीतः. त्वं कालत्रयातीतः. त्वं मूलाधारस्थितोऽसि नित्यं. त्वं शक्तित्रयात्मकः. त्वं योगिनो ध्यायति नित्यं. त्वं ब्रह्मा. त्वं विष्णुसत्त्वं. त्वं रुद्रसत्त्वम् इन्द्रसत्त्वम् अग्निसत्त्वं वायुसत्त्वं सूर्यसत्त्वं चन्द्रमासत्त्वं. ब्रह्मो भूर्भुवः स्वरं गणादि पूर्वमुच्चार्य वर्णादि तदनन्तरम् अनुस्वारपरतरः आर्धेन्दुलसितं तारेण रुद्रं. एतत्त्वं मनुस्वरूपं. गकारः पूर्वरूपम्. अकारो मध्यमरूपम्. अनुस्वारशान्त्यन्तरूपं. बिन्दुरुतं रूपं. नादः सन्धानः सहितासन्धिः. शेषा गणेशविद्या. गणकऋषिः. निश्चदायित्री छन्दः. गणपतिर्देवता. ओम गणपतये नमः. एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्. एकदन्तं चतुर्हस्तं पाशमकुशधारिणं रद्रं च वरदं हस्ते बिभ्रामं मूषकध्वजं रक्तं लम्बोदरं शूर्पकर्णकं रक्तवाससं रक्तगन्धानुलिपताङ्गं रक्तपुष्पैः सुपूजितं भक्तानुकम्पनं देवं जगत्कारमुच्यतम् आविर्भूतं च सृष्टयादो प्रकृते पुरुषात् परम्. एवं ध्यायति यो नित्यं स योगी योगिनां वरः. नमो व्रातपतये. नमो गणपतये. नमः प्रथमपतये. नमस्तेस्तु लम्बोदरस्ते एकदन्ताय विघ्नशिनो शिवसुताय श्रीवरदमूर्ते नमो नमः.